आकाशवाणी पर सुना करते ना, जैसे सफदरजंग राणा की, इनकी जो उनमें आया करती, लेकिन अब थोड़ी कम गाई जाती हैं। ये सुल्तान निहालदे में से ही है, जो बाग में सारी सखियां झूला झूलती हैं और वो तो बाप के घर पर आया करती, तो जो सारी सखियां सिंगार करती, वो बोली, "भाई, मैं तो सिंगार किस पे कर लूँ, पीहर में सिंगार कैसे कर लूँ मैं?" और पति का पता नहीं, वो 6 साल का बनवास काटने खातिर जा रहा था। जब वो वापिस जाके चिट्ठी लिखती है, वो मारू कह रहा करता ना, उसके पास चिट्ठी लिखती है रात को। हो लीने 6 साल निहाल बिन पति तबाही भरती, मारू करती मौज पति संग नहीं जुलम से डरती। हो लीने 6 साल निहाल बिन पति तबाही भरती, मारू करती मौज पति संग नहीं जुलम से डरती। अब इसमें पहले तो न्यू ही चाल्या करती है, अब इसमें जो स्थाई है ना इसकी अंतरा, उसमें मॉडिफिकेशन कर दिया। एरे साजन का दुख के हो सै तू, औरत सै तन्नै बेरा, फिर भी मेरा उजाड़ दिया तन्नै, आप बसा लिया डेरा। मेरा पति सादा भोळा क्यों जाल इश्क का घेरा, अपणे ना का मेरे पिया के बांध लिया सिर सेहरा। मैं सुपने में देखूं सूं थारी सुख तै रात गुजरती, मारू करती मौज पति संग नहीं जुल्म से डरती। कि उसका बेईमान ना होगा कि मारू के पास रहता है ना, तो उस समय की पद्मनी कहलाती थी मारू, 14 विद्या निधान थी। 14 विद्या जो होती है ना, गाने वालों को आज तो मालूम नहीं इनको। मेरे से एक जने पूछा, "मास्टर जी, 14 रतन कौन से हों सैं?" मैं, भाई, मेरी परीक्षा करे सै, सीखण खातर है। क्यों लोग अध्ययन नहीं करते हैं भाई, अपना वो साज बाज उठाया, अपना वो ट्यूब वो घाली जेब में, चल्या, चलो मेरे भाई, याद करना पड़ता है। 14 रतन, कल्पवृक्ष, शंख, चंद्रमा, लक्ष्मी, उच्चैःश्रवा, ऐरावत, रंभा, कामधेनु, कौस्तुभमणि, धनुष, सारंग, धनवंतरी, अमृत, विष और सुरा, ये 14 रत्न होते हैं। इसी प्रकार 14 विद्या होती हैं। तो मारू उस जमाने की 14 विद्या निधान थी। 14 विद्या मिले सेवा से, गुरु के चरण दबाए जा, वैदिक व्याकरण, काव्य, रसायन, गायन, छंद बनाए जा, आत्म योग, कोक शास्त्र, जंत्र मंत्र अजमाए जा, भूत भविष्य वर्तमान ज्योतिष के सवाल बताए जा, नट साधन सिखला जा। 14वीं कला नट कला होती है, नट कला बेदंग जिसे बोलते हैं। तो ये 14 कला होती, 14 विद्या पारंगत थी वो, और पद्मनी कहलाती थी। उसके पास रहा करता वो बहन भाई के नाते से। जब वो चिट्ठी लिखती है कि गैर मनुष्य नै चाहवै तिरिया, हो सै डूबा डेरी, इश्क जाल में फंसा लिया री, मारू कर हाथ फेरी। मेरा पति इश्क जाल में फंसा लिया री, मारू कर हाथ फेरी। जो तन्नै चाहिए पति आण का, दुनिया और भतेरी, हरगिज ना सुख पावेगी तू सेज छीन के मेरी। जो कुछ आवे सर में तन्नै जा क्षमा खुदा के धरती, मारू करती मौज पिया संग नहीं जुल्म से डरती। वो चिट्ठी लिखती गई, आंसू पड़ते गए, चिट्ठी लिखती गई, आंसू पड़ते गए। चिट्ठी नै अपनी फोल्ड करी, मिले मारू राणी खुद, प्रेषक निहालदे केलागढ़, लिख के डाक उस पकड़ा दी। हलकारे नै बोला, चिट्ठी मारू नै दे के आ जी। बहुत लंबी चौड़ी कहाणी है, सुना होगा आपने ये। वो कई जगह आंसू पड़ गए ना, वो फिर वो चिट्ठी वो न्यू लेके चला गया। जो सुल्तान नै पढ़ी जी, विचार करे, कई चौमासा लिकड़ लिया इसके ऊपर तो। तो ये अच्छी कहाणी है, उसके हमने कई वो ले रखी हैं।